जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। जगत जननी ज्वालामुखी माई की जय। दानशूर बामणाजी महाराज की जय। सती सामकी माता की जय। विश्वासिंह भगवान की जय। गुरुवर्य बबन महाराज की जय। बोलो रे भाई सब संत की जय। ओम नमो सेवा भाया। ओम नमो सेवा भाया। ओम नमो सेवा भाया। महामारी बीमारी आवगी। हा। बदन महाराज के लागे कोरोना पर भजन लिदे जावाल। हा, हा। अहो, ये सेवालाल महाराज के लागो, हा। मन हाक मार तुम्ही पाणी आड पान तारली। हा। तो काई आहे? हा। असो भाव चाय भाव। वा, वा। सेवा भाई, आपली बीमारी आपली गोरमाटी कोनी आय द्याव। हा। पण सेवालाल, सेवालाल करू करू। हा, ईश्वर। सेवालाल महाराज हाक मारा। हा। सेवालाल महाराज भाटारो नंगारा वजाय, आपण खालडेर वजारी। हा, हा। जर आपले समाजेम जर ना आवतो, हा। आपले भजन कोनी करतो लोक महाराज। हा, हा। कारण सेवालाल महाराज हाक मारा। हा। केलो नमन सेवालाले। सेवालाल महाराज साल 1739 येन मीना दुसरो 15 तारखेन जन्मेन आवगो। हो। वजाळो हेगो गोरमाटी वजाळो। हा। हो। मोतीवाळो आयो रे जन्मेना। पुरा खंडेरो किला परना। बासिया भगावार गोवेना, लालेना, लालेना, बीमारे। लागो, बादशाह घाबरगो। हा। आसो लाल जलमेन आवगो कलाक समाजेर। वा। हा? सुखी रुंगळीन पाणी चालना। आंधळेन लागो दिकायना। मुके लोक लागे जा बोलेना, लालेना, लालेना मारे। सुखी रुंगळीन पाणी चालना। मुके लोक लागे रे बोलेना। आंधळेन लागो दिकायना, लालेना, लालेना मारे। सेवालाल महाराज जलमेन आवगो, सुखी रुंगळी पाणी चालने लागो, सुके झाड हरे वे। हा, पशु पक्षी बोलेन लगे। पक्षी बोलेन लगे। हा, स्वर्गेम घंटा वाजे। स्वर्गेम घंटा वाजेन लगो। अरे, ओन हाक मार्या तो आपणेम आसो महामारी रोग कोनी आव। हा। पण कोरोनारी समरून गोरमाटी कोरोना कोनी आव। कोनी। सेवालाल महाराज केगो। हा। मन हाक मारी ओन पाणी आड पान तारली। विश्वास। ओन विश्वासेर भक्ती चाय। हाव। हाव। जंगलेर मोर लागो नाचेना। लेवारा लागो रे नाचेना। पशु पक्षी लागे जा बोलेना, लालेना, लालेना, मारे, मारे। मन मार मोती वाले, लालेना, लालेना, मारे। जंगलेर मोर लागो नाचेना। चाल रे, चाल रे, चाल। लेवारा लागे रे नाचेना। पशु पक्षी लागे ना बोले। भजने सारू गेमा कने राम राठोड, ये भाऊ सामुती 11 रुपया, राजू बंटू राठोड, इंदूर सामुती 11 रुपया, धन्यवाद। इंदूर साथोसाथ प्रकाश राठोड, ये भाऊ सामुती 11 रुपया, धन्यवाद। उंदूर साथोसाथ हमारो मदन महाराज, उंदूर सामुती 51 रुपया, धन्यवाद। चालू करके सुरुवात। आसो भजन बोलोच, उन सेवालाल महाराज आजी आज बुद्धी देणू। से महाराज हे जाणू हानू, का कोनी आपला रोग कोनी आव, आओ। हा। एकनाथ गावाचा भजन। सेवालाल साधू आयो शरण। आत्मा माहिती भजन धाम भोजन। लालेना, लालेना, मारे। आपण काय केला की सेवालाल महाराजांनी हाक मार्या। हाव। पाणी आड पान तारले रे। तारले, तारले। भाव विना देह न कळे संदेह, गुरु विना अनुभाव कैसा कळे। वा, वा। उसो कोण काय जारा माऊली? हाव। भाव चाय। हाव, भावेती आकळच। भावेती आकळच। हा। आपलो भाव कच। हा। हो। आपण कलियुगेर माई मोबाईल गुंग हेगे। हा। याडी बाप कळेनी। कळेनी। देव धर्म कळेनी। कळेनी, कळेनी। हो। हा। कशेन आपले काकूने आपले देव कक्षेन देव पाय रे। हा। मग जो भाव चाय। भाव, भाव। वो काळेर माई सेवालाल महाराज लोक भजते ते। हा। खाली वजाव सेवालाल महाराज करन क। हा। देवीन बाहेर देवळे लोक जावो। हा। अब भाव छे जा। हा। अब मोबाईल गुंग हेगे। हा। मोबाईल उभे देव जेव। देव। हैं? हा। हैं? चालू जुनी। मोबाईल मारे, मोबाईल मारो। मोबाईलेम बोल। ओर मुंडी कसाल जसो भगतच खेळ। ओरू गुंग रच, गुंग। ओरू मोबाईलेम गुंग रच। हा। अहो, आपण कसा समाज सदरगो, समाज सदरगो कोनी, समाज कदरगो। कदरगो, कदर। पेना खायेन बाटी कोनी वेती ते लोक सुखी वेते। हा। घरेम पोता नावडेनी। हा। तरी आपण सुखी छा काई? समाधान छे। समाधान छे छा, समाधान का छे छा, आपण चित्त जागे छे। चित्त जागे छे। अतरा मोबाईले प्रेम करे छा। हा। याडी बापे प्रेम करा, मनक्या बेटो देव छो। हा। मनक्या बेटो को? देव छो। कबीरदास महाराज कहते, दुनिया कितनी बावरी, हाँ। जो पत्थर पूजे जाए, हाँ। घर की चक्की कोई नहीं पूजे, पिसा आटा खाए। हाँ। काई दुनिया बावरी। हाँ। भाटान पुजरे छो। हाँ। अरे घरेम रोज चक्की आपण दळण करेन देरी, वोन पुजरे छा। अरे भाटाम देव छे, बेटे जगो देव छे। हाँ। मोबाईले प्रेम करो, याडी बापे प्रेम करो। हाँ। येम देव मळ जा रे। मोबाईले मारे। कालेन हिटकी आई देखा देखा काई तारो दुखतो लागेनी ठीक का परेनी फरक। काई आई देखी देख तमरे मानो गई रे। मोबाईले मारे, मोबाईले मानो गई रे। कालेन हिटकी आई देख, देखा काई तारो दुखतो न लागेनी ये ठीक का पडेनी फरक। काई आईनी बेटा तार समळे मनो घडी एक बोल मोबाईले म। मोबाईल आचो बी छे अन बला बी छे। वा, वा। मलकेर खबर, सेवालाल महाराज के, मलकेर खबर पलकेम चलला कोकरा। बापूर बोल छे। ते आपण मनेती कोनी केरे। ई सेवालाल महाराजेर बोल। पण आपण फायदो करून कोनी लेरे, हैं? मोबाईल दे, कसो दे, नाचो दे, नाचो, आजेर कर नाचो, सारी जगेम तमाशो। एक वारता फेरा जावन रे मारो। मोबाईल दे, कसो दे, नाचो दे, नाचो, आजेर कर नाचो, सारी जगेम तमाशो। एक वारता फेरा जावा जगे मारो। मोबाईल आचो छे ना? आचो। अन बला छे ना? मोबाईलेम आचो बी छे न बलाती घणे लोक बिगड गे महाराज। राम माऊली। बलाती लोक बिगड गे। हा। कलियुगेर धाटी। कलियुगेर धाटी याडी बाप रे गे छेटी। छोरान छोरी बटी मोबाईलेम दिटी। घडी घडी बटी। काय केला गेलो महाराज? कलियुगेर धाटी। हा। याडी बाप रे गे छेटी। खरं, खरं। छोरान छोरी पटी मोबाईलेम दिटी। वा, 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 वा। तेना याडी बाप छोरी लेके जाऊ। हा, जाऊ बाबा, जाऊ। अब भ्या। हा, स्वतः जाऊ। स्वतः। हा। छोरी देखे रे वो तो मोबाईल देन दिगी आयो। हा। छोरा हो तो आओ। देखे देखे मोबाईलेम देख री। हा। अरे अतरा मोबाईले प्रेम करे, तू याडी बापे प्रेम करो रे। हा। महामारी बीमारी मध्ये टळ जाया। हा। हो। मोठं पुण्य लागे भैया। मोठं पुण्य लागे, हमारे लोक महाराज केरो। खरोच। हा? हा। और सारू काई करेच, आपल्या बिमारी मध्ये आपल्याला कळायचं। हा, हा। हात लगायचं। हा। सेवा भायार चिंतन करायचं। हा। काई छे संसारे माई। हा। हो। एक मोबाईल ऊपर भजन बोलायचं। सो घरे महाराज। कोरोना फैला गो जगे। बापू भविष्य अंगेरो केगो, वाना वानारो रोग आवगो। हा। बापूर बोल छे। हा। वाना कलियुगेर माई कलोळ मचागन बापू केगो। हा। आपण म्हणती कोनी केरे? हा। बापू केन चलेगो। केन चलेगो। बापूर बोल छ। हा। तमेम जर सेवा भाया जर हाक मारे। हा। पाणी आणि पान तार जाऊ तुम्ही। तारिये, तारिये। तो जो भाव छ। हा। हो। हा। मा बेटा तुट काई नातो। मी सदा सेवक सुतो। काई सुतो जी घेरी निंदे माय। मा बेटा तुट काई नातो। मी सदा सेवक का सुतो। का सुतो जी घेरी निंदे माय। मा बेटा तुट काई नातो। हाव। निंद जगा सेवक का सुतो। वा। का सुतो जी घेरी निंदे मा। हाव। जेर जको बेसो। घरे। जेर जको घरे बिशा तो बजाई नाईक महाराज। हा, हा। हाव। हाव। रोग वसो झाई। वा। ये बीमारी जको दवा छे झाई ते घरे लोक। हा, हा। जे आछे जको रेवा। जे आछे जको रेवा। हा। बरा जको। चले जावा। चले जावा। हा। बापू आये देश कळावा। आमदार सुखी रे पुता। सुखी भुली लेला बदले। नाम करके। एकनाथ मारो हाका। देशे सगुरु रे हार दे। एकनाथ मारो हाका। काई चाये? भाव चाये। हो। म्हणजे भगवान आपणेन जन्म देनाको, काई सोने सरीक जीवन देनाको। हो। पण आपणेन देव कोनी कळरो। काई उद्धार भगवान को। हा। चालते श्री। भगवान उद्धार रे राम। तार सरीको उद्धार कोनी दिनो। तेरे हृदयेरे माई तू बेठो, भाग्यवान उठो तो ना दिसो। राम खावता बाई बोल। तेरे हृदयेरे माई तू बेठो, भाग्यवान उठो तो ना दिसो। राम खावता बाई बोल। तारे सरीको उद्धार कोनी दिठो, हरी मन नाम लागे भारी मीठो। हा। बाजू और। देखो।